में उन्हहझो एक प्यारो दोस्त जो नारद मुनि बणी वह हो असा टि विच में कें मजबूत रस्सी जीआन उभरी आयो हो कद बिंद्रो रंग जो सामरो हो उन नज़र के ऐनक पुियाँ नजर इंद चिंझ अखियं ये लगदू हु डिंगे बार है। चश्मे के शीशन पुठियाँ ब मोल माकोड़ियो रखे छद्यू हु चश्मो संदस नंडड़े पथारियल नक मथा हर वक्त इहटियल हो जीअं रश में फुटबॉड मथां लड़कंदड़ को शख़्स जंहिंजा बई पेर फुटबॉर्ड यानि हिन जे नक ते ऐं हथ रैलिंग्स में यानि हुन जे कननि ते पूरीअ सघ सां चहटियल हुजनि साज़िश में कामयाबु थींदो हो त संदसि मोअल माकोड़नि जहिड़ियूं अखियूं जहिड़ियूं माकोड़ियूं बणिजी पवंदियूं हुयूं ऐं खिलणु वक़्तु संदसि थुल्हनि चपनि पुठियां ॾंदु ईअं पवंदा हुआ जीअं बाग तरफ़ु खुलंदड़ दरीअ जा ॿई ताक हवा जे ज़ोर ते खुली वञनि हिकु जोरदार दड़िके सां ऐं जाहिर थी पए ॿिए तरफ़ साई छबर मथां का ॾांगारी मुनी मूंखे ॾाढो प्यारो हो हू हुओ बि त ॾाढो सुठो कंहिं ज़माने में जॾहिं न तूं हीअं न सबा हू मूंखे प्यारु करण जी हद ताईं चाहींदो हो तॾहिं हू मूंखे बिल्कुलु बुरो न लॻंदो हो ऐं हुन जूं समूरियूं खामियूं हुन जी ख़ासियतुनि जो हिसो लॻंदियूं हुयूं तॾहिं मूंखे हुन जी فرشتے جہڑے معصوم ایں سندس ٹھہک ڈنگن بارڈن جہڑا محسوس تھیندا ہوا حقیقت میں اساں ایک بلی سٹھا ایں مہان اوستائی ہوندا ہوئی جستے ہی کبے جے گالھن جو احترام کندا اہوں نارد منی جذباتی ہو ایں جذباتے ہونے دے ناتے بے وقوف اِنیہ کرے ہی ہوں مانن لائے رائے جلد قائم کندو ہو ایں بدلائے چھڈیندو ہو جے زمانے میں تہا بنن جو کوئی تصور موٹ نہ ہو असां ॿई गॾिजी पीअंदा हुआसीं साॻे गिलास सा में तॾहिं असां ॿिन्हिनि वटि ओभर जो तसवुरु बिल्कुलु कोन हो नारदमुनि जॾहिं रुॻो मुंहिंजो दोस्त हो हिकु सुठो दोस्त तॾहिं मूं हुन खे तोसां मिलायो हो नारदमुनि जी वॾे में वॾी ट्रेजेडी औरत हुई हुन सां कॾहिं बि कंहिं औरत रोमांस न कयो हो सवाइ प्रोफेशनल औरतुनि जे जिनि जी, जी, जी मुहबतुनि जा दरवाज़ा सदाईं पैसनि वारनि लाइ खुलियलु रहंदा आहिनि ऐं हुन त पैसनि कमाइण जा सभु गुर ॼाणींदो हो न हुन कॾहिं बि कंहिंजो खीसो कटियो हो ऐं न ई हुन में धाड़े हणण जी सघ नादर मुनीअ में उहे सभु ख़ासियतूं हुयूं जेके कमर्शल आर्टिस्ट में हुअणु घुरजनि जेके मां पैदा करे न सघियो हुयुसि मां ॿियनि जी मर्ज़ीअ ॿियनि जे हुक्म ते का बि लाइन न कढी सघंदो आहियां ऐं हुन जा हथ हमेशह हर हिक जे हुकम जे इंतिज़ार में रुकियलु हूंदा हुआ उन में हुन जो ॾोहो बि न हो उहा हुन जी सुठाई हुई हुन जे घर वारनि जी, जी मजबूरीअ नालो सीर फायर करे छॾियो हो इहा ॿी ॻाल्हि आहे त हू हुन कमायल पैसनि मां अधु खां वधीक वेश्यान ऐं शराब ते विञाए छॾींदो हो खेसि ॾोहार नथो सम्झां छो त औरत बहिरालु मर्द जी वॾियुनि ज़रूरतुनि मां हिकु ज़रूरत आहे मूंखे ख़बर आहे त हू दोस्तनि सां शदीद मुहबतूं कंदड़ हो पर मां इहो विसारे वेठो हुयुसि तो औरत जे मामले में हमेशा विचारों हुए सबब मुझे खिलाफ़ भी इस्तेमाल थी हाँ पैर वो इस्तेमाल शौरी कोशिश से मुझे खिलाफ़ कम सबाई कराँ सेंट्रल लाइब्रेरी जे रोड मत आमों सामू वेठा हुआसूँ यूनिवर्सिटी के छुड़वाग हवा पाँच समूरी सगह सा घुली रोड के बिन्हीं पासन युकलपट्स के कद आवर के सजदा करा रही हुई यूक्ल्पट्स जिघा पन्न हवा के जोर से चौडेल में गोल फिरंदन बोद में भरने ताड़ियों वजा रहा हुआ सबा युकलपट्स के चोटिन का भी मथे घूर हो तो खबर आज मम्मी पापा में सेपरेशन जो वाहिद सबब कड़ो होड़ो हो शक मु पापा दाढ़ो शकी मिजाज रो है पापा मम्मी से लव मैरिज कई हुई तने पापा वकील न हो खैरपुर में टी एंड टी में एसडीओ हो मम्मी अनपढ़ल हुई पापा खेस पांजे पर्सनल सेक्रेटरी का ट्यूशन दियारण लगो होम्मी बी ए करे वरती हुई छो पापा के मम्मी शक थिय लगो आई पापा पांजे पर्सनल सेक्रेटरी के नौकरी में कभी छो इन गाल्हते मम्मी के ढो दुख थो पापा मम्मी में अक्सर झेड़ो लगो એકડી મમ્મી ઘર માં હલી વઈ હુઈ કુછ હફતં ખપોય સંદેશ ખત આયો હો જહેમે લિખેલ હો ત મમ્મી પપ્પા જે પર્સનલ સેક્રેટરી સા શાદી રચાઈ ચલી હુઈ પપ્પા કદહે મુક મમ્મી વટ વણન કા ન રોક્યો આહે ઇને કરીમા કહેતે ભ શક કરને ચાહીંદી આયા આય માં હનતે ભ કદહે શક ન કયો પર હુન મુજે પડણેલ સાહડીસા રાત ગુઝારી હુઈ ઇહા સદહ હોંદે બે તહું મુજે સાહડી હુઈ और संदस महबूबा मुख्य सख्त दुख रस हो उन डी मान रुन हुए मुखें सुद हुई तो हर रात नई छोक गुजारी पर मु यकीन हो तो मूसा मोहब्बत तो करें मान हों हो तो मुझे साड़ीन की बे इज्जत तो करें पर ये न हो साड़ी से रात गुजारी मुखे महसूस कराया हो तो ਸਬਾ ਵਧਿਕ ਕੁਝ ਵੀ ਚੈਨ ਸਗੀ ਹੋਈ ਪਰ ਸਮਾ ਗੋਡ ਲੀਫ ਜੋ ਪੈਕਟ ਕਢੀ ਸਿਗਰੇਟ ਦੁਖਾਈ ਡਿਰਗਾ ਡਿਰਗਾ ਸੂਟਾ ਹਣਨ ਲਗੀ ਹੋਈ ਮੋਹ ਜੋ ਨਾਰਦ ਮੁੰਨੀ ਦੋਸਤ ਮੁਖੇ ਗੋਲਹੀਂਦੋ ਮੋਤਾਈ ਪਹਤੋ ਹੋ ਹੁਣ ਜੀ ਸਬਾ ਸ ਸੁਣਾਣ ਕਰਾਈਂਦੇ ਚਯੋ ਹੇ ਮੁੰਜਨ ਪਿਆਰਨ ਦੋਸਤਨ ਮਾ ਹੱਕ ਆਹੇ ਮੁੰਜਾ ਦੋਸਤ ਮੁਖੇ ਮੁੰਜੀ ਮਹਿਬੂਬਾ ਜਿਦਾ ਪਿਆਰਾ ਆਇਨ ਆਈ ਮੁਖੇ ਪੰਜਾ ਸਭ ਦੋਸਤ ਪੰਜੋ ਪਰਤੋ ਲਗਨਾ ਹੈਨ हिन सां मिली तोखे मुंहिंजे हुन जो अहसासु वधीक गहराईअ सां महसूसु थींदो हुन मुलाक़ात खां पोइ नारदमुनी सभा मथां पंहिंजनि समूरनि सचाइनि समेति आशिक़ु थी पियो आशिक हो इहा ॻाल्हि हुन मूंखे कंहिं तरह महसूसु कराई हुई जेकॾहिं हू महसूसु न बि कराया तॾहिं बि महसूसु करे चुको हुयुसि हर तरह सां चाहियो हुयमि त सभा नारदमुनीअ में दिलचस्पी वठे हिकु भेरे सभा सां ॾाढो बहसु कयो हुयुमि तॾहिं सभा कुझु ॾुख ऐं कुझु कावड़ मां चयो हो तू मु जान छद चाहही तो साफ लफ्जन में ची छ जैसाई तुझे दोस्त जो तालुक है इज्जत कदी आय एक सुठो छोकरो है इन कर चो लगे तो मुझे, मुझे कराची वे कजन जड़ो है जो मुखो चाही जैके चंगी तरह खबर है न पर केंदी आया का कुछ भी न लिखाइंदी आयू हमेशा सुठो दोस्त समझो है मुझे कज़न ए दोस्त ਬਈ ਕਜੜਾ ਹੈ ਅਈ ਬਈ ਇੱਜ਼ਤ ਲਾਇਕ ਆਹਨ ਪਰ ਇਸ਼ਕ ਕਰਨ ਲਾਇਕ ਨਾਹਨ ਮੋਡ ਪਿਆਰ ਜੋ ਪਹਜੋ ਕਨਸੈਪਟ ਆਹੇ ਅਈ ਜੀ ਤੱਕ ਉਹ ਮੋਜੋ ਪਹਜੋ ਆਹੇ ਤੈਹ ਕਰੀ ਮਾਉਨੀ ਹਮੇ ਬਈ ਬੇਕਿੰਜੀ ਮਦਖਲਾ ਬਿਲਕੁਲ ਬਰਦਾਸ਼ਤ ਨਕੰਦਸ ਤੈਹ ਕਰੀ ਪਲੀਜ਼ ਤੋ ਖੁਦਾ ਜੇ ਵਾਸਤੇ ਪਹਜੇ ਦੋਸਤ ਅਕੇ ਸਮਝਾਈ ਚਦ ਤਮ ਮੂ ਤਰਫਾਂ ਪੰਜੇਲਾ ਏਡਾ ਵਡਾ ਆਈਡੀਅਲਸ ਨ ਬਣਾਏ ਜੋ ਉਹਨਾਂ ਜੇ ਟਟਣ ਸਾਂ ਸੰਦਸ ਨੰਡੜੋ ਵਜੂਦ ਦਬਜੀ ਵਿਨਾਈ ਜੀ ਬਣੇ ਸਬਾ ਜੀ ਐਡੀ ਤਫਸੀਲੇ ਜਵਾਬ ਖਾ ਪੋਏ ਵਧੀਕ ਗੱਲ ਹੈਨ ਫਜ਼ੂਲ ਸਮਝੋ ਹਮ ਪਰ ਉਹ ਸਭ ਗਾਲਿਓ ਨਾਰਦਮਨੀ ਕਿ ਨ ਬੁਧਾਈ ਹੋਇਆ ਸੁਦਾ ਹੋਇਆ ਉਹ ਜਜ਼ਬਾਤੀ ਹੋ ਐ ਹਸਾਸ ਬੇ ਚੈਓ ਹਮਸ ਸਬਾ ਨਾਲ ਮਿਲੰਦ ਰਹਿ ਹੁਨੇ ਕੇ ਤੋ ਜਿਹੜੇ ਐ ਸੁੱਠੇ ਸਬਾਜੇ ਪਿਆਰ ਕਰਨ ਵਾਲੇ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਆਹੇ ਜਦੈ ਤੂੰ ਉਸਾ ਹੁੰਦੀ ਹੋਈ ਹੈ ਤ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੇ ਸਬਾ ਕੇ ਨਾਰਦਮਨੀ ਜੇ ਹਵਾਲੇ ਕਰੇ ਚੜੀਨੋ ਹਸ ਇਨ ਆਸਤੇ ਤ ਸ਼ਾਇਦ

या मूसा मिल रहम अलह छो तू खूबसूरत न होंदे भी मुखे सुठो लगंदो आहिं मुखे महसूस पे थे मा पान बियो वडो धोको दे रही आया सबाज भूरन नासी खुलेल नेणन में कुछ भरजी वयो हो जैसे इन पोलारन में घुरे गायब करे हो ए बो सिगरेट कढ़ी दुखा ड्रिघा डृा सूटा हणन लगी हुई महसूस हम जण इन्ह यो सब नारदमुनि के बुधाय चाहिए हो मुंहिंजे दोस्त जे चहिरे तां सभु शोकु रंग उॾामी विया हुआ जे रहिजी बि वियो हो त गोढ़ो नासी रंग ऐं फिकी मुर्क ऐं नारद मुनीअ बहानो ठाहे हलियो वियो हो तोखे ईअं करणु न खपंदो हो ऐं हूअं बि तोखे ॼाण आहे त सभु मुंहिंजे जुमिले खे अधु में कटे पंहिंजो सिगरेट वारो हथ हवा में ॿ टे भेरा लोडे॒ हो हा हा, हा मूंखे ख़बर आहे तुंहिंजी मुहबतुनि जा रस्ता संझावटि पहुची ख़तमु थी वञनि था ਅਹੀਂ ਤੋ ਸੰਝਾ ਜੇ ਕਰੇ ਪਹੰਜੇ ਟੀਨ ਏਜ ਮਹਿਬੂਬਾ ਖੇ ਬਛੜੇ ਚੁਕੁਆਹੀਂ ਇਹ ਸਭ ਜਾਣੀ ਦੇ ਬੀ ਯਾਰ ਮਾਂ ਗਹਿਲ ਜੀ ਨਹੀਂ ਆਇਆ ਤੋਡਾ ਨਾ ਚਾਹਿੰਦੇ ਬੀ ਮਾਂ ਮਾਂ ਤੂੰ ਜੀ ਗਾਲਹਿੰਜੇ ਸੇਲਾਬ ਦੇ ਜ਼ਦ ਮੇ ਅਚੀ ਵਈ ਆਇਆ ਸਪੀਡ ਸਾਂ ਤੋਡਾ ਲੜੀ ਰਹੀ ਆਇਆ ਸਬਬਈ ਹੱਥ ਪਹੰਜੇ ਨਰਮ ਵਾਰਨ ਮਠਾਂ ਖਪਾਇ ਛੜਿਆ ਹੋਇਆ ਸਰਦ ਆਵਾਜ਼ ਮੇ ਚੈ ਹੋਇਮ ਅਹੀਂ ਲੜਹੰਦੜ ਮਾਹਣੂ ਹਮੇਸ਼ਾ ਬੁੱਢੀ ਵਿੰਦਾ ਹੈ ਹੋਨਾ ਅਖਿਉ ਖਣੀ ਮੂਡਾਂ ਡਿਠੋ ਹੋ पोइ आङुरियुनि में फिल्टर ताईं जली वियल सिगरेट खे मूंखे ख़बर आहे सभा चयो हुओ मॉल आवाज़ में ऐं जलंदड़ु सिगरेट छुड़वाग हवा में उछलाए छॾियो हुयईं ऐं फिल्टर वियो हो हवा जी लहरुनि ते डोड़ंदो परे परे ताईं हूअ उथी बीठी हुई ईंदड़ बसि ॾांहुं वधंदे चयो हुयईं मां शाम जो पंहिंजे घर ते इंतिज़ारु कंदसि उन शाम सभा जे घर में कोई बि न हो सभा पाण ॿुधायो हो ऐं मां संदसि अहिड़ी ॼाण ॾियण जे बावजूदि बि सदाईं ज्ञान पंहिंजे मखसूस अकेले सोफ़ा ते वञी वेही रहियो हुअसि चयो हुयाई या त तूं ॾाढो ज़ालिमु आहीं या बेवकूफ़ मां सदाई ॿियनि जी मर्ज़ीअ जो एतिराम कंदो आहियां हा तूं मूंखे बेवकूफ़ चई सघीं थी संजा हमेशह ॿियनि जे आॾो तुंहिंजी बेज़ती कंदी आहे मूंखे ॾाढो ॾुखु थींदो आहे इहो मुंहिंजो ऐं संजा जो, जो मसिलो आहे तोखे ॾुखु बिल्कुलु न थियणु घुरिजे छा मूंखे ਭਾਂਜੋ ਨਥੂ ਸਮਝੀ ਤੋ ਕਿ ਕਦੇ ਵੀ ਪਰਾਉ ਨਾ ਜਾ ਤੋ ਅਥਮ ਪੋਏ ਸੰਝਾ ਘਣਾ ਦੁਖ ਸਠਾ ਐ ਮਾਹਨ ਜੋ ਸੁਖ ਆਇਆ ਸਬਾਜੇ ਮੋਹਤੇ ਰਾਤ ਛਾਇਂ ਜੀ ਵਈ ਹੋਈ ਭਣਕਿਓ ਹਾਈ ਸੰਝਾ ਵਾਕਈ ਖੁਸ਼ ਨਸੀਬ ਆਹੇ ਬੁੱਧਵਾ 에ਰਿਸ ਰੋਮਾਂਟਿਕ ਸਿਲਸਲੇ ਮੇ ਡਾਡਾ ਇੰਤਿਹ੍ਹਾ ਪਸੰਦ ਹੁੰਦਾ ਐ ਮੁੰਜੋ ਦੋਸਤ ਬਹਿਰੀਜ਼ ਆਹੇ ਤੂ ਚਾਹੀ ਤਾਂ ਹਾਨੇ ਬੇ ਹੋ ਤੋਵਟ ਚੀ ਸਗੇ ਤੋ ਯਕੀਨ ਕਰ ਹੂ ਤੋ ਕਿ ਡਾਢੋ ਪਿਆੜੀਂ ਦਿੰਦੋ तुझो तो दोस्त सुठो आए पर मसा इश्क करण जो तस्वुर भी नी कर सी बदकिस्मत आई हाँ तू ठीक तो चयं तो मुझा ख्वाब या तो मुझे घर के मथे कमरे रोड तरफ खुलंद दरी में आपघात कर छदींदा या वे ख्वाबनों को एबाशन इो चवंदे हुआ ड्राइंग रूम मा में निकरी वही हुई वापस आई हुई तो संद हथ में चा चप्पन में सिगरेट जली रो मुंहिंजे आॾो रखियल टेबल मथां कोप रखे मुंहिंजे घर में सोफ़ा जी ॿाहनि ते वेही रही हुई चयो हु तोखे ख़बर आहे संझा अॼुकल्ह तोखां केतिरो तवाई आहे तो मथां यकीन न अथसि छो त उहा अॻु में हिकु धोखो खाई चुकी आहे ऐं मां हुनखे ॿीहर हरगिज़ु बर्बादु थियणु न ॾींदुसि हिकु ॾींहुं हली वेंदी टहिक निकिरी विया हुआ ऐं मां अलाए जे केतिरी देरि सबा हो तूं भले हुनखे मुंहिंजी जेलसी समझ पर मूंखे ख़बर आहे तो उहा तोसां शादी बिल्कुलु न कंदी इहा ॿी ॻाल्हि आहे तो पंहिंजो सभु कुझु विञाए छॾियो आहे बर्बादु त तूं हाणे बि थी चुको आहीं इन हालति में घटि में घटि मां त तोसां शादी बिल्कुल न कर हा रोमांस करे सघां थी ऐं सम्झां बि तोसां रोमांस थी करे रुगो रोमांस तूं क्लास में वेठी हुई है, नार्द मुनी बि जंहिंजूं तूं हमदर्दियूं हासिलु करे चुकी हुई है। ਛੋਟਾ ਔਰਜੇ ਮਾਮਲੇ ਮੇ ਉਹ ਹਮੇਸ਼ਾ ਦਾ ਵਿਚਾਰੋ ਹੋ ਉਹਨ ਮਹਲ ਬ ਤਮਹ ਮੁੰਜੇ ਬਾਰੇ ਮੇ ਗਲ ਹੈ ਰਹਾ ਹੋ ਦਰਵਟੀ ਬਹੀ ਰਿਓ ਚਯੋਹੀ ਅਚ ਟੇਬਲ ਪੁੱਠਿਆ ਰਖੇਲ ਟੀਚਰਸ ਚੇਅਰ ਮਥਾ ਅਚਿ ਵਹੀ ਰਿਓ ਮਾਠ ਬਣਜੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਦਿਸਣ ਲਗੀ ਹੋਈ ਨਾਰਦਮੁਨੀ ਜੋ ਚਸ਼ਮੇ ਪੁੱਠਿਆ ਮਾਕੋੜਿਨ ਜਿਹੜਿਓ ਅੱਖਿਓ ਕੁਝ ਸੋਚੇ ਰਹੀ ਹੋਈ ਤੂਫਾਨ ਜੇ ਅਚਣ ਖਾਗ ਜਿਹੜੀ ਮਾਠ ਜੋ ਅਹਿਸਾਸ ਥਿਓ ਹਿਮ ਬ੍ਰਿਗੀ ਮਾਟ ਖਾਂ ਪੋਇ ਨਾਰਦ ਮੁੰਨੀ ਚਇਓ ਹੋ ਮਾ ਹਲਾ ਥੋ ਹੁ ਹਲਿਓ ਬਇਓ ਹੋ ਚਇਓ ਹੀ ਤੂੰ ਜੋ ਰੋਜ਼ ਸਬਾ ਸਾ ਮਿਲਣ ਮੁਖੇ ਪਾਗਲ ਬਣਾਇ ਛਲਿੰਦੋ ਤੋਖੇ ਮੂਤੇ ਹੀ ਪਾਣ ਤੇ ਵੇਸਾ ਹੋਣ ਗੁਰ ਜੀ ਡਾਢੀ ਖਤਰਨਾਕ ਛੋਰੀ ਆਹੇ ਹੋ ਜੇ ਵੀ ਤੇ ਮੁਖੇ ਛਾ ਕੰਦੀ ਉਹ ਤੋ ਸਾ ਰੋਮਾਂਸ ਥੀ ਕਰੇ ਬਾਵਜੂਦ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਤੇ ਤੁੰਜੇ ਆਵਾਜ਼ ਮੇ ਕਾਵੜ ਥੜਕੀ ਗਈ ਹੋਈ ਕੇਰ ਥੋ ਚਏ ਤੂੰ ਛਾ ਥੋ ਸਮਝੀ ਮਾਇਤਰੀ ਬੇਵਕੂਫ ਆਇਆ तूफ़ान जी धुंध चौॾस सां छांइजी वियो हो अहिड़ियुनि ज़ली छोरिन जो ॿियो कमु ई कहिड़ो आहे तुंहिंजो आवाज़ु खाली क्लास रूम में घुमाटियूं खाइणु लॻो हो मिटी मुंहिंजी अखियुनि में पइजी वई हुई छुपको आवाज़ में भरिजी वियो हो संझा हा हा मां चवंदसि हूअ ज़ली आहे इंतिहाई कमीणी किरियल मेण आहे असांखे को बि हक़ नथो पहुचे कंहिंखे बुरो चवण जो बुराई सुठाईअ जो वजूदु आहे ते कर बुरे के बुरो सुठे के सुठो जो हक रखा थी समझी जैक को बुरो हो सभा बुरी है अड़ी तरह अस सब कै न कै नजर में बुरा जरूर आई मुझे कें भी आर्ग्यूमेंट की जरूरत ना टहकड़े खिली पो हम रड़ कर मु दिमाग खराब न कर लुक लुटक लड़ लड़ी पई हुई मुझन टहकनों जो एक्सीडेंट थी पो हो तू डी पागल आही ਹਾ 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 ਤਦੈ ਤ ਮੁਸਲਸ ਦੋਖਾ ਖਾਈਂਦੀ ਪਈ ਅਚਾ ਦੋਸਤਨ ਦੇ ਨਾਲੇ ਮੇ ਮੁਹੱਬਤਨ ਦੇ ਨਾਲੇ ਮੇ ਸਚਾਈਂ ਦੇ ਨਾਲੇ ਮੇ ਪਾਣੀ ਜੋ ਗਲਾਸ ਭਰੇ ਆਇਓ ਹਸ ਤੋ ਪਰਸ ਖੋਲੇ ਵਿਲੀਅਮ 5 ਚ ਸ਼ੀਸ਼ੀ ਕਢੀ ਇਕ ਗੋਰੀ ਜ਼ਬਾਨ ਤੇ ਰਖੀ ਐ ਪਾਣੀ ਜੋ ਢੱਕ ਭਰੇ ਛਲਿ ਹੋਈ ਗੋਰੀਓ ਬਿਹਰ ਖਾਣ ਲੱਗਿਆ ਹੈ ਟਿਸ਼ੂ ਸਾਂ ਲੜਕਾ ਗੰਦੇ ਬਾਰਨ ਜੀਆਂ ਕੰਦ ਧੋਣੇ ਚਾਹੇ ਹੋਈ ਤੋਸਾਂ ਕੂੜ ਨਾ ਗਹਲੈਂਦਸ ਪੁਆਇੰਟ 1.5 ਮਹੀਨੇ ਖਾ ਗੋਰੀਓ ਬਿਹਰ ਖਾਣ ਲੱਗਿਆ ਹੈ ख़्वाबनि में बि तूं मूंखे सभु हथ में हथु ॾेई घुमंदे नज़र ईंदो आहीं उन छोरीअ मुंहिंजी ज़िंदगीअ में ज़हर उते छॾियो आहे मूंखे महसूसु थींदो आहे जेसीं तूं मूंसां हूंदो आहीं मुंहिंजो हूंदो आहीं अलॻि थियण खां पोइ तुंहिंजियूं बाहूं तुंहिंजा चप सभु परावा बणिजी वेंदा आहिनि शिद्दत सां अहसासु थियो हुयुमि ॼण तोसां धोको करे रहियो आहियु है। चयो हुयमि छा थी चाहीं मुंहिंजी का हैसियत आहे है। तुंहिंजी हैसियत मुंहिंजे हुअण जो अहसासु आहे ਇਹਾਂ ਤੁਂਜੀ ਖਾਹਿਸ਼ ਆਹੀ ਕੁਝ ਵੀ ਸਮਝ ਬੋਡਾਰੀ ਮੇ ਪੈਜੀ ਵਯੋ ਹਸ ਚਯੋ ਹਮ ਠੀਕ ਆਹੀ ਕੁਰਸੀ ਤਾਂ ਉੱਥੇ ਬਿਠੀ ਹੋਈ ਆ ਚਯੋ ਹਈ ਹੈੜਿਆ ਤੁਂਜੇ ਵੇਜੋ ਆਇਓ ਹਸ ਪਹਿਜੋ ਬਾਹਾਂ ਪਿਖੇੜੇ ਚਯੋ ਹਈ ਭਾਕੀ ਪਾਇ ਤੁਂਜੇ ਮੁਖਤਸਰ ਚੇਲ ਜੇ ਚੋੜਸ ਬਾਹਾਂ ਜੋ ਜ਼ੰਜੀਰ ਵਿਕੋੜੇ ਛੜਿਓ ਹਮ ਚਯੋ ਹਈ ਜ਼ੋਰੇ ਸਾਂ ਪਾਇ ਬਾਹਾਂ ਜੋ ਘੇਰੋ ਤੁਂਜੇ ਚੇਲ ਤੇ ਵਧੇਕ ਸੋੜੋ ਕਰਿ ਛੜਿਓ ਹਮ ਅਨਾਂਬ कुछ वधिक सोड़ो करे छड़ियो हुम अन्या भी जोर बहा में ओतरे छड़ियो हुम रड़ निकरी वही हुए बस बस मु जोर वधाए छड़ियो हुम खिलंदे चिघंदे चयो हुई मरी वीनस बहा जो जोर घटाए छड़ियो हुम आई तुझा टहक क्लास रूम की फिजा एयर फ्रेशनर बन जी चौदसा फैल जी वाया हुआ सबा क्लास में दाखिल थी हुई संदस चेहरे ते रात छाएजी वही हुई सभा खे ॾिसी हिकु पल लाइ तुंहिंजनि टहकनि खे ब्रेक लॻी वियो हुओ पोइ तूं वधीक कदावर टहिक ॾेई टिड़ी पई हुई ऐं तुंहिंजूं बाहूं मुंहिंजी चेल में वधीक मज़बूत थी वियूं हुयूं सभा दर ताईं वापसि हली वई हुई क्लासरूम मां निकिरी कारीडोर में आया हुआसीं त सभा खे ॾिठो हुयुमि जेका कारीडोर जी कुंड में ठुल खे टेक ॾेई गुलमर जे ॻाढ़नि गुलनि में यक टिकु घोरी रही हुई खन लाइ मुंहिंजे अंदरु ज़िलोम अची वियो हो हा

मूं आख़िर तुंहिंजो ॾोहो कहिड़ो कयो कह आहे कंधु झुकाए तो वटि हलियो आयो चयो हुयमि मुंहिंजे गले में तकलीफ़ आहे तो पर्स मां स्ट्रेप्सलेस कढी ॾिनी हुई कुझु देरि खां पोइ सभा असांजे भर मां लहंगी वई हुई तो मुंहिंजे चहिरे ते को बि तासुरु न ॾिसी चयो हो केॾी उदास हुई मुरकी पियो हुयसि ॾुख नथो थिए फ़ाइदो यारो तोसां इश्क थी करे ऐं मां तोसां मां फ्लाइंग सॉसर खाईंदुसि तो बां विराए मुझे बाह में विधी हुई डिपार्टमेंट जे ऑफ़िस जो दरवाज़ो पार करे सैकेंड फ्लोर जे पुठियां कॉरिडोर में अची विया हुआसीं हमेशह जीअनि उतां ई ॿिनि फ्लाइंग सासुरुनि जो ऑर्डर ॾिनो हुओसीं ऐं हुन हमेशह जीअनि सैल्फिन जी में फ्लाइंग सासुर बंदि करे असां ॾांहुं उछलाई हुई हिकु भेरे त पाण डिपार्टमेंट जे ऑफ़िस मां प्लास्टिक जी नंढड़ी बाल्टीअ जे कड़े में तुंहिंजो ऐं शबनम जो रओ ॿधी हुन फ्लाइंग सासर वारे खां आइसक्रीम बि वरिती हुई राति जो शिदत सां अहसासु थियो हुयुमि त मूंखे सभ सां इहे हलणु न खपंदो हो, छो त रिश्तनि टोड़ण जा के उसूल थींदा आहिनि जीअं रिश्तनि क़ाइमु करण जा जेके तो नथी ॼातमि तूं त ॿारनि वांगुर हुई बसि हीअ थियणु घुर्जे हीअ न थियणु घुर्जे खां सवाइ तो वटि कंहिं बि टीं ॻाल्हि जी अहमियत न हुई ऐं मां इहो ॼाणीदे बि त मोहबतुनि में माण्हूअ सवाइ हिक ॿिए जी सॼी दुनिया खे जेलिस ॾींदो ऐं वठंदो आहे ॿिए ॾींहुं सुबुह जो तुंहिंजी गै़र हाज़िरीअ में सभा खे संदसि क्लास जे ॾिघी दरीअ मां सॾे उन महिल कार्ड ॾिनो हुउमि जॾहिं सीमा शगुफ्ता बि साणसि गॾु वेठियूं हुयूं कार्ड ॾींदे सरबाटनि में चयो हुओमांसि फ़िलहालु हिन खे न पढ़जां सीमा मूंखे माना भरियलु नज़रुनि सां ॾिठो हो दरीअ तां हटी कार्नर्स ते वेही रहियो हुअसि तूं सेमिनार में किताबु वापसि करे अची वई हुई असां कारिडोर मां ईंदड़ छोकिरियुनि ऐं छोकिरनि जे हलिणनि हेयर स्टाइलनि लिबास ऐं मेकअप मथां तनक़ीद करे मज़ो वठी रहिया हुआसीं त मूंखे शिद्दत सां बाथरूम जो ख़्यालु आयो हो ऐं मां ज़रे घटि डोड़ंदो हलंदो वियो हुउसि टॉयलेट मां ॿाहिरि निकितो हुयुसि त ॾिठो हुयुमि सीमा तोसां गॾु वेठी हुई वेझो पहुतो हुअसि त हू उथी हली वई हुई तुंहिंजो मूड ऑफ हो मुंहिंजे वेहण खां अॻु चयो हुई कहिड़े आवाज़ में सभा खे जेको कार्ड ॾिनो वा अथई वापसि वठीसि कुझु चवां ई तो क्लाररूम के खुले दरिए हो न तू छो माँ पा ही वस दरिया सभा के सदे हुई सदा पुनो तोखे कार्ड है वापस कर सबा अप मंझा मुंझा मूडांिठो हो मुझे चेहरे ते कुछ न पसें कहो कार्ड शराफत सा अच्छा वापस कर मुवट को कार्ड को नहीं। सबा पर्स कुर्सी ता बाहर निकरी आई हुई तो शर्म अच्छा घुर्ज नीच जलील कमीणी तुंहिंजे गारियुनि जे पड़ाॾनि ते कारिडोर में घुमंदड़ छोकिरियूं ऐं पिंड पहिण थी हुआ तूं मूंखे भेण बि चयईं थी ऐं मूंसां एॾो वॾो धोको बि थी तूं तूं हुनखे भाउ बि चयईं थी ऐं भाउ इश्क बि करीं थी बुॾी नथी मरी इहो सभु कुझु करण खां सभा मूं भरियलु भरियलु नेणनि सां तकणु लॻी हुई तोखे ॿाहां खां वठी घिलण लॻो होसि मूंसां गॾु गिलजंदी पर्स विलियम फाइफ जी शीशी कढी हवा में लहिराए चयो हुई यादि रख जेकॾहिं मूंखे कुझु थियो त मुंहिंजे मौत जी ज़िमेदारु तूं हूंदीअ तूं सभा छोकिरनि ऐं छोकिरिन जे मेड़ जे विच में क्लास जी भित खे टेक ॾेई मुढां घुरींदी रही हुई ऐं मां तोखे ॿाहां खां गैलींदो सेकेंड फ्लोर जी कुंड में वठी वियो हुअसि तोखे इहो सभु विच कारिडोर में न करणु खपंदो हुओ हर माण्हूअ जी इज़त हूंदी आहे इज़त अहिड़ीअ ज़लील छोरीअ जी जेका मूंसां फ्रॉड थी करे जहां तो खसण थी चाहे वो तोसा भी फ्रॉड न थी करें न ही मुखें तोसा खसें थी जैसे मां पा न चाहें तू भी तो मूसा फ्रॉड करण लगो आही वायदा करण के बावजूद उनके कार्ड गाल दिन ालों में रुगो पाँ रिलेश खत्म कर जिनते तो सदाई शक रो आ रिलेश खत्म कर यो स कर जरूरी हो हाँ आखिर में मु ज़रूरी समझो तू फ्रॉडी आही तो मुसा धोखा कया आई तू मुसा धोखा को रो आही एडो वो इल्ज़ाम न हण समझा माँ हणंदस छो तो तू इन नीच छोरा मटाइंदड़ छोरी के करसा धोखा क्या आई चई वेठो तुझो पैं बारे में कड़ो ख्याल दम चुप थी की बेजती जो अहसास तुझे ने चप्पन के कुंड लही आयो हो सुठो थुम एतरी खराब आया न खराब असां सभु आहियूं संजा तंहिं करे असां कंहिंखे ख़राबु चवण जो हक़ु नथा रखूं न न ख़राबु रुॻो मां आहियां रुॻो मां नेणनि में भरिजी आयल लुड़क टिशूअ सां उघंदे पर्स खणी वञणु लॻी हुईं केॾां मां ख़राबु आहियां तोखे का सुठी छोकिरी मिली वञे न उन सां शादी करे छॾिजांइ संझा ॻाल्हि ॿुध मुंहिंजी ॻाल्हि ॿुधि संजा ऐं तूं वेंदी रही हुईएं कावड़ जो ज़हरु जिस्म में फैलिजी वियो हुयमि भरियल आवाज़ में चयो हुयमि ਠੀਕ ਆਹੇ ਮੁਕੇ ਛਡਣਤੀ ਚਾਹੀ ਨ ਸਮਝੀ ਛੜਿੰਦਸ ਤਸਾ ਮੰਜ਼ਲਨ ਜੀ ਗੋਲਹਾ ਕੰਦੇ ਗਲਤ ਰਸਤਨ ਤੇ ਭਟਕੀ ਹਿਕ ਬੇਸਾ ਮਿਲੀ ਵਯਾ ਵਾਸੋ ਗੁੱਡ ਬਾਏ ਕਾਉੜੀਲ ਦੰਦ ਜੀ ਆਨ ਵਣਣ ਲਗੋ ਹਸ ਤੋ ਪੁੱਠਿਆ ਰੜ ਕਈ ਹੋਈ ਪਨੂ ਮੁਝੀ ਗਾਲ ਬਦ ਮਾ ਹਲੰਗੋ ਵਯੋ ਹਸ ਐ ਤੋ ਰਣੀਓ ਕਰਨ ਲਗੀ ਹੋਈ ਪਨੂ ਪਨੂ ਮੁਝੀ ਡਰੋੜੰਦੇ ਅਚੀ ਮੁਝੇ ਡੋਰੇ ਖਾਂ ਝਲੇ ਚਈ ਹੋਈ ਮਾ ਮਰੀ ਵਿੰਦਸ ਮਾ ਫਰਾੜ ਆਯਾ ਨਾ هن وقت تئی توسا فراڈ کندو آوایا دس ما تو کے باہوں تے بدھا ما مری وندس اندر ہی اندر آٹھڑ جی وयो हस जडै मखे हाथ बधा होयई पाण के डाड़ो क्रियेल महसूस कयो है छोटो मां दुनिया जी हर औरत लै केड़ा ब गलत एहसास छोने रखंदो होजा पर सागी वक्त पंजि मां जो तक्द्दस पे पसंदो आया आंगरेन सा तुंजा लड़कौ घी छड्या होय आई पाण مسلسل इक बे जे भरसा हलंदे बे अकेला अकेला चुप चुप ॼातलु सुञातलु रस्तनि मथां अॼु न ॿिनि जी आन हलंदा रहिया हुआसीं पोइ तो बांह वराई मुंहिंजे चेल में विधी हुई ऐं कंधु वराए मूंडां ॾिसणु लॻी हुईं पर मां सिधो ई सिधो हली रहियो हुअसि मुंहुं में ॾिसंदे चयो हुई मूंडां ॾिसि हिकु नज़र तुंहिंजे चहिरे ते उछले मुंहुं फेरे चयो हुउमि ॾिसां पियो चयो ॾिस न तुंहिंजे नेणनि में निहारियो हुयुमि चयो ही नाराज़ आहीं न ॾिसी छो नथो एक पे दिसंदे हलन लगा हुआ हुआसूँख बिन्हींपन तरी आई हुई हमेशा जियान तालो मुँह खोलो होंडी तो हमेशा जियान तालो मुंह खोलो हो कुंडी तो सभी आवाज़ बहिर रहज गी तू मुख प्यारेण नक चप्पन कुल्हन सीने ते हल्क हल्की किस हल्का हल्का चक आखिर में छितौड़ नमूने चक पाए चरिन जी आनचो हे तू तो आही, रुगो मुही हाँ मुही कुछ देर अगर बिन्न के विच में खड़ो वेल अजनबियत जो गरम और सख्त अहसास होरिया होरो पेज वह हो। बई निस्ता लेटी छित में घूरन लगा हुआस कार्ड जेको एक डी अग मो सबा के दिनों तैे अगे हिस्से गाढ़े तर में अच्छा नखरन में लिखल हो सॉरी कार्ड जे पुठियां लिख्यो हम सबा नमा तोसा मिलंद न तु मुसा मिलन जी कोशिश कर जे कने किथे मिली भनु तसा जे चेहरेन ते सिवाय अजनबीत जे बे कोब एहसास न होन गल जे मोहजो रिमोट कंट्रोल संझाजे हत्थ में आहे रोबोट ओही कार्ड हो जेहला तो एडी वावेला मचाई हुई सबा जे भरी कॉरिडोर में बेइज्जती कई हुई वह सब कुछ बुधंदे भी रात जे पहर के पौ पहर वहदड़ कें माठीड़ी नदी जिन चुपचाप मूडा मूडाम रही हुई नेैणन ही नेणन में चवंदी रही हुई यो सब तू आही वठ जितरो आजमाये वो तो आजमाये सक सो कॉम्प्लेक्स बणे छद हो उथंदे वेहंदे ख्वाबन में भी मां सभा सोचने छदे दिनो हो तो शुरू करे हो वो छो याद भी हुंदी हुई तो मुख याद दियारे हुई है असल में सबा जहनी तौर तुझे जहन डोमिनेट कर वही हुई कुछ न होंदे भी तो उन घो कुछ बणाये छद हो तो सबा के एतों तो मथा सवार कर जो वो हरू भरू मुं ख्याली महबूबा तुझे दुश्मन बणज हुई इन ही गाल रोज़ विढ़ लगा हुआस क्लासरूम में रस्त मथा घर में तो के हमेशा सबा के जिक्र का रोकिन्द ए तू विक शिद्दत से उन ला ाली हुई सबा बा मुंहिंजी तो पारां मढियलु न ख़तमु थींदड़ कहाणी बणिजी पई हुई हिकु भेरे तो हुन जो एतिरो ज़िकिर कयो हो जो मां एबनॉर्मल थी वियो हुयसि इन में तुंहिंजो ॾोहु न हो तोखे अहसासु हो त तो हूअ तोखां वधीक अट्रेक्टिव सेक्सल ऐं स्टाइलिश हुई ऐं मूंखे पहिरियों भेरो शिदत सां अहसासु थियो हो त तुंहिंजी बोल्डनेस असल में तुंहिंजी उणाइनि जो मास्क हुई तोखे पाण ते वैसाह न हो तंहिं करे तो मूं ते बि वैसा करणु छॾे ॾिनो हो ऐं सबा तुंहिंजे लाइ हिकु ज़हनी अज़ाब बणिजी वई हुई मुंहिंजे करे सबा जो विच कारिडोर में अपमान थियो हो जंहिंजो मूंखे ॾुख हो चाहियो हुयमि संदसि घर वञी माफ़ी वठणु पर तुंहिंजो मान टोड़णु नथी चाहियुमि छो त मूं तोसां समूरनि सचाइनि सां मुहबत कई हुई तॾहिं त मूं तोखे तुंहिंजा समूरा कॉम्पलेक्स तुंहिंजी सूंहं जो हिसो लॻंदा हुआ तॾहिं त मां पंहिंजी समूरी सोशल लाइफ खे अलविदा चई छॾियो हो तुंहिंजो रवैयो मुझे हर दोस्त खां केॾो कड़ो हूंदो हो मुंहिंजे दोस्तनि खे तो सदाई पंहिंजे ऐ मुझे विच में थूहिर जे न टुटंदड़ दीवार सम्झो हुओ न ॼणु केतिरा भेरा मुंहिंजे दोस्तनि खे मुंहिंजे ॾाॾो नीच बणायो हुई पर मूं वटि अचणु न छॾियो हुओ हा हुननि अचणु घटाए ज़रूरु छॾियो हुओ हिकु भेरे अली कराचीअ मां कई मूं सां आयो हो पाण फाइनल जी क्लास में वेठा

ਤੁંਜੀ ਮਹਿਬੂਬਾਂ ਮੋਹਜੀ ਜ਼ਾਲਮੇ ਕੋਬ ਫਰਕ ਨਾ ਹੈ ਅਸਲ ਮੈਂ ਅਸਾਂ ਜੋ ਜ਼ਾਲੂ ਹੀ ਮਹਿਬੂਬਾਂ ਅਸਾਂ ਜਨ ਦੋਸਤਨ ਖੇ ਪਹੰਜੋ ਪਹਾੜਿਓਂ ਥਿਓ ਸਮਝਨ ਪੋਇ ਜਨ ਹੈ ਕਰਾਚੀ ਹੱਲਿਆ ਹਵਾਸੋਂ ਤ ਟ੍ਰੇਂਡ ਹੀ ਅਲੀ ਜੀ ਘਰ ਰਹਾ ਹਵਾਸੋਂ ਰੇਡੀਓ ਤੇ ਤੋਖੇ ਨਿਊਜ਼ ਕਾਸਟਰ ਜੀ ਨੌਕਰੀ ਮਿਲੀ ਬਈ ਹੋਈ ਤੋ ਮਹੀਨੇ ਜਾ ਆਖਰੀ ਦਿਹੇ ਸ਼ਾਮ ਜੋ ਰੇਡੀਓ ਬਣਨ ਲਗੀ ਹੋਈ ਹੈ ਮਾ ਅਕਸਰ ਤੋ ਵਟਿੰਦੋ ਹਸ ਤਵਾ ਜੋ ਨਿਊਜ਼ ਸੈਕਸ਼ਨ ਮੇ ਮੋਜੋ ਦੋਸਤ ਜ਼ਹੀਰ ਬ ਸਾਗਿੰਗ ਦਿਹੰਤੇ ਨਿਊਜ਼ ਟ੍ਰਾਂਸਲੇਟ ਕੰਦੋ ਹੋ ਤੂੰ ਹੁਣ ਜੇ ਖਾਨਦਾਨ ਕੇ ਚੰਗੇ ਤਰ੍ਹਾਂ ਸੁਣਾਨੀ ਦੀ ਹੋਈ ਹੈ ਇੱਕ ਬੇਰੇ ਹੈਰਤ ਮਚਈ ਹੋਈ ਯਾਰ ਕਮਾਲ ਆਏ ਜ਼ਹੀਰ ਚੰਗੇ ਅਮੀਰ ਖਾਨਦਾਨ ਜੋ ਆਹੇ ਕੋਈ ਵੀ ਟਰਨ ਸਵਨ ਜੇ ਲੈ ਟਾਕ ਮੰਜਨ ਜੋ ਕਿਥਾਂ ਹਾਂ ਕਹੀ ਥੋ ਅਚੇ ਇੱਕ ਸੈਕਸ਼ਨ ਮੇ ਕੰਮ ਕਰਨ ਸਬਕ ਤੂੰ ਜ਼ਹੀਰ ਸਾਂ ਫਰੀ ਥੀ ਵਈ ਹੋਈ ਹੈ ਆਈ ਤੂੰ ਜੀ ਮੁੰਜਨ ਬੈਨ ਦੋਸਤਨ ਜੀਆਂ ਬਹਿਤ ਇੱਜ਼ਤ ਕਰਨ ਲੱਗੋ ਹੋ ਜਿਹਹ ਦਿਨ ਤੋ ਵ ਟੱਚੀ ਨ ਸਗੰਦੋ ਹੋ ਜ਼ਹੀਰ ਤੋ ਕੇ ਰੇਡੀਓ ਜੇ ਗੇਟ ਤਾ ਰੱਖਿਆ ਪਕੜੇ ਦੀਂਦੋ ਹੋ ਆਈ ਮਾਂ ਬੇ ਉਨੋ ਥੀ ਵਯੋ ਹੋਸ छो त मां चाहींदो हुअसि त तोखे कंहिं बि क़िस्म जी तकलीफ़ न पहुचे ज़हीर जेतिरो कदावर ऐं स्मार्ट हो ओतिरो ई सुभाउ जो लक्षिणो मुंहिंजे उन्हीअ नमूनीअ दोस्त जंहिंखे तो मुंहिंजी जासूसीअ ते लॻाए छॾियो हो ऐं जेको पंहिंजा फर्ज़ कंहिं पघारदार जासूस जीअं निभाए रहियो हो जंहिं तोखे इहो चई मूंखे छॾे ॾियण लाइ चयो हो जेको शख़्स पंहिंजी माउ सां सचंदो आहे सो भला तोखे कहिड़ी सचाई ॾींदो ऐं जंहिं शुरू शुरू में ज़हीर खे तुंहिंजे लाइ चयो हो अड़े यार मां संजा खे चङीअ तरह सुञाणा वॾी चकरबाज़ ऐं फ्लर्ट आहे ॾिसजांइ हिकु ॾींहुं पुनूअ खे छॾे हली वेंदी न मां पंहिंजी माउ सां नफ़रतु कंदड़ हुयुसि न ई तूं चकरबाज़ हुईं इहा नारदमुनि जी औरत ऐं दोस्तीअ जे बारे में, में महदूदु एनालाइसिस हुई पर मां अॼु बि खेसि हिकु सुठे चकरकार ऐं ॿिनि शरीफ़ माण्हुनि जे विच में जहिड़ो कराए सफ़ाईअ सां गुम थी वेंदड़ जी हैसियत में मञा थो हा इहे ॿई ॻाल्हियूं हुन में उत्तम मौजूदु हुयूं ना नारदमुनी सभा सां बि अक्सर मिलंदो रहंदो हो कंहिं ॿुधायो हुयुसि त सभा उन्हनि छोकिरियुनि मां आहे जेके वॾनि वॾनि प्रेज़ेंट्स ते हरखी पवंदियूं आहिनि ऐं हुन महिनत सां कमायल पैसनि मां सभा खे क़ीमती की प्रेज़ेंट्स पेश करणु शुरू करे छॾिया हुआ हू इहो कॾहिं बि ॼाणे न सघियो हुओ त औरत ऐं रिश्वत वठंदड़ बांस में को बि तालुक़ु न हूंदो आहे कराची वयो ਸਾਗੇ ਦਿਹਤੇ ਕਹਿ ਪਹਿਰ ਸਬਾਬ ਕਰਾਚੀ ਹਲੀ ਵਈ ਹੋਈ ਐੜੀ ਸੁਧ ਤੋਖੇ ਨਾਰਦਮੁੰਨੀ ਡਈ ਛੜੀ ਹੋਈ ਜਿਹੜੀ ਵਾਪਸ ਆਇਓ ਉਸ ਉਹਨ ਰਾਤ ਜੇ ਕਹਿ ਪਹਿਰ ਸਬਾਬ ਵਾਪਸ ਅੱਤੀ ਵਈ ਹੋਈ ਐੜੀ ਸੁਧ ਬੇ ਤੋਖੇ ਨਾਰਦਮੁੰਨੀ ਪੰਜ ਫਰਜ਼ੀ ਸਮਝੀ ਪਹੁੰਚਾਈ ਹੋਈ ਤੋ ਸਾ ਮਿਲਿਓ ਉਸ ਤੁੰਜ ਨੀਣਨ ਮੇ ਸਾਰੀ ਜਗ ਜੋ ਦਰਦ ਭਰੇਲ ਨਜ਼ਰ ਆਇਓ ਹਮ ਪਾਗਲਨ ਜੀਆਂ ਮੁਖੇ ਦਿਸਣ ਲਗੀ ਹੋਈ ਐ ਕੁਝ ਵੀ ਸਮਝੀ ਨ ਸਕੇ ਉਸ ਚਾਹਯੋ ਹਮ ਤੋ ਸਾ ਗਲ ਹਾਂ ਪਰ ਤੋ ਸਵਾ ਘੁਰਣ ਜੇ कुझु बि न ॻाल्हायो हो ऐं मां वापसि हलियो आयो हुउसि ॿी राति नाज़मुनी सहकंदो सहकंदो मूं वटि आयो हो चयो हुयाईं यार वॾो चकर थी पियो हो वॾीअ महिनत सां मामले खे संभालियो अथमि कंहिं अणॼातलु ख़तिरे जो अहसासु थियो हुयुमि चयो हुयाई मंझंदि जो इतफ़ाक़ सां सा सबा ऐं संझा राहत हुसैन जेको मूंखे बिना कोन वणंदो हो संदसि चहिरो बि केॾो न भयानक हो जंहिंजी ऑफ़िस में सॼे शहर जा जोड़ा अची रोमांस कंदा हुआ ऐं हुनखां पंहिंजा मसला हल कराईंदा हुआ जेको पाण खे वॾो पॉमिस्ट साइकॉलोजिस्ट ऐं एस्ट्रोलॉजीअ जो माहिर समुझंदो हो संदसि चवाणी हू अॼु ताईं टीह इश्क करे चुको हो पर मूंखे हैरतु हुई त हू पंहिंजी अकेली ज़ाल खे बि सेटिस्फाए करे न सघियो हुओ हूअ खाइसि घणा साल अॻु तलाक वठी चुकी हुई खेसि सॼे शहर में ऐं ख़ासि तौर ते यूनिवर्सिटीअ में थींदड़ इश्कनि जे घणी सुध हुई तूं मूंखे बि केतिरा भेरा हुन वटि वठी हली हुई पर मां कॾहिं बि हुन जे पेरनि में पाण विछाइण जी कोशिशि न कई हुई छो त मूंखे कॾहिं बि कंहिं टे खे पंहिंजे ज़ाती मामले में दाख़िलु थियण जो हक़ु न बख़्शियो हुओ हमेशह चाहियो हुयमि जो कुझ बि असां ॿिन्हिनि जे विच में थिए असां ताईं महदूदु रहे पर तूं हर सुञातलु जे आॾो मुंहिंजे ई सभाजी शिकायतुनि जे बटालियन खे खड़ो करे मार्च पास्ट कराइणु लॻंदी हुईं जेके तुंहिंजा पंहिंजा पैदा कयल ख़ौफ़ हुया उन वक़्तु मूंखे तो मथां ॾाढी कावड़ ईंदी हुई पर तूं पंहिंजे हर ग़लति अमल खे हक़ु सम्झी इस्तेमालु कंदी हुईं ऐं मुंहिंजे हर सही अमल खे ज़ुल्मु चई रदि करे छॾियो हुई नारदमुनि ॿुधायो हुओ राहत हुसैन वटि तव्हां ॿिन्हिनि में सख़्तु ॾे वठि थी हुई ऐं मुंहिंजे लाइ चयो हुई पुनु जंहिं वटि हिकु पैंट हिकु शर्ट खां सवाइ आहे छा जंहिंखे मां जॾहिं चाहियां छॾे सघां थी ऐं हिन कंगले खे मूंखां सवाइ लिफ्ट ॾींदो बि केरु ਨਾਰਦ ਮੁੰਨੀ ਇਹੋ ਬੁਧਾਇ ਹੋ ਤ ਤੋਹੰਜ ਇੰਤਹਾਜ ਗਾਰੇ ਨੇ ਇਲਜ਼ਾਮਨ ਖਪੋ ਸਬਾ ਬਾਰਨ ਜੀਆਂ ਰੋਈ ਪਈ ਹੋਈ ਇਹਾ ਤੋਹੰਜ ਜ਼ੁਲਮ ਜੇ ਇੰਤਹਾ ਹੋਈ ਸੰਝਾ ਨਾ ਤ ਸਬਾ ਉਹਨਾਂ ਮਾ ਹੋਈ ਜਿੰਜੇ ਅੰਦਰ ਮੇ ਦੁੱਖ ਜਾ ਹਜ਼ਾਰੇ ਵਾਇਲਨ ਛੋਣਾ ਵਨੀ ਪਵਨ ਪਰ ਲੁੜਕ ਕਦੇ ਵੀ ਸੰਦਸ ਪਿੰਬੜਨ ਜੇ ਸਰਹਦਨ ਕੇ ਪਾਰ ਕਰੇ ਨਾ ਸਕਨ ਆਇਨ ਇਹ ਸਭ ਕੁਝ ਬੁਧਣ ਖਪੋ ਦੁੱਖ ਜੋ ਬਾਬਰ ਦੋਹੋਂ ਅੰਦਰ ਹੀ ਅੰਦਰ ਮੋਝੇ ਸਹਾ ਕੇ ਘਟਣ ਲਗੋ ਹੋ ਸਬਾ ਉੱਤ ਤੋਂ ਗਨ ਪੁਆਇੰਟ ਤੇ ਅਚੀ ਵੈਲ ਬੇਗੁਨਾਹ ਛੋਕਰੀ ਲਗੀ ਹੋਇਆ ਨਾਰਦ ਮੁੰਨੀਆਂ ਵਿੰਦੇ-ਵਿੰਦੇ ਮੁਖੇ ਤੰਬੀ ਕਰਿ ਵਇਓ ਹੋ ਸੁਭਾਣੇ ਸ਼ਾਮ ਜੋ ਤੂੰ ਮੇਰੇ ਰੇਡੀਓ ਸਟੇਸ਼ਨ ਬਾਹਰਾਂ ਜ਼ਰੂਰ ਮਿਲ ਐਂ ਖੁਦਾ ਦੇ ਵਾਸਤੇ ਸੰਜਾ ਤੋਕੇ ਕੁਝ ਵੀ ਚੈ ਜਜ਼ਬਾਤੀ ਨਾ ਥੀ ਜੈ ਛੋ ਤੋ ਹਣੇ ਕੇ ਸਖਤ ਦੁੱਖ ਕਾਵੜਾ ਹੈ ਐ ਮਾ ਸਦੀ ਰਾਤ ਸੰਢਰੇ ਜੀਆਂ ਛਲੰਦੇ ਗੁਜ਼ਾਰੀ ਚੱਲੀ ਹੋਈ ਨਾਰਦ ਮੁੰਨੀ ਐ ਮਾ ਰੇਡੀਓ ਦੇ ਗੇਟ ਉੱਤੇ ਤੋ ਜੋ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕਰੇ ਰਹਾ ਆ ਵਾਸਾ ਤੂੰ ਡਿਊਟੀ ਖਤਮ ਕਰੇ ਰੇਡੀਓ ਦੇ ਗੇਟਾ ਮਾ ਖੰਡਰ ਚਿਹਰੇ ਸਾਨਿਕਤੀ ਹੋਈ ਐ ਐਨਿਸ ਦਿਨ ਵਿਖੁੰਸਾ ਅਸਾਂ ਦਾ ਅਚਨ ਲਗੀ ਹੋਈ ਐ ਮੁੰਜੇ ਆਡੋ ਅਚੀ ਇਂ ਡਿਠੋ ਹੋਈ ਡਣਮੂ ਤੂੰ ਜੇ ਦਿਨਲ ਮੁਹੱਬਤ ਮੇ ਪਰਪਠ ਜ਼ਹਿਰ ਮਿਲਾਇ ਛਲਿਓ ਹੋ ਚੁਪਚਾਪ ਹਲੰਦਾ ਹਲਾਲ ਅਹਿਮਰ ਜੋ ਗੇਟ ਖੋਲੇ ਨੰਢੜੇ ਪਾਰਕ ਮੇ ਵਣੀ ਵਹੀ ਰਹਾ ਵਾਸੂ ਕਾਵੜੇ ਡੁਖ ਮੁੰਜੇ ਸੀਨੇ ਮੇ ਉੱਚ ਤੋ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਕਟਰ ਮੇ ਅਚੀ ਬਦਤੀ ਵਇਲ ਹਥਨ ਜੀਆਂ ਫੱਤਕੀ ਰਹਾ ਹਵਾ ਆਖਿਰ ਤੂੰ ਅਸਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੇ हिकु ॿाहिरि खे गीले आईं हुईएं नार्दमुनी केरु थींदो हो असांजी मोहबत ऐं दुखनि जे विच में पुल बणिजण वारो तोखे हमेशह चयो हुयुमि संझा तुहिंजियूं ॾिनल मुहबतूं ऐं ॾुख रुॻो मुंहिंजे लाइ आहिनि इन करे उन्हनि ते रुॻो मुंहिंजो हक़ु आहे इन्हनि जो इज़हार तूं ॿियनि ॾाॾो करणु माना तुंहिंजे ॾिनल मुक़द्दस जज़्बनि जा विच रोड ते कपिड़ा फाड़ा आहिनि ऐं तोखे बि मुंहिंजनि ॾिनल जज़्बनि जो एतराम हुअणु घुरिजे पर फैकल्टीअ जे कारिडोर में उन खां पोइ राहत हुसैन वटि पूरे आवाज़ सां सभई मूं मथां इल्ज़ामनि जे पथर बाज़ी ऐं उन मथां नारदमुनीअ विच में आणे तो मुंहिंजनि ॾिनल मुहबतुनि ऐं दुखनि जा विच रोड ते हिक ई सट में सभेई कपिड़ा फाड़े छॾिया हुआ नारदमुनीअ जे शकी ॻाल्हियुनि तोखे ज़हनी मरीज़ु बणाइ छॾियो हुओ तो ख़्यालनि में मूंखे पाण खां अलॻि थींदे ॾिसी या समुझी पाण खे अनसिक्योर बणाए छॾियो हुओ इन बचाव में ਤੂੰ ਹਰ ਵਿਖ ਬਿਨਾ ਸੋਚਣੇ ਜੇ ਖਣ ਦੇ ਹਲੀ ਵਈ ਹੋਈ ਹੈ ਅਸਾਂ ਮੇ ਵੇਕਸ਼ਨ ਜੋ ਬੁਨਿਆਦ ਰਖਣ ਵਾਲਾ ਨਾਰਦਮੁਨੀ ਹੋ ਜਹਾਂ ਜੀ ਸੁਦਮ ਮੁਖੇ ਤਾਂ ਅਗੀ ਭੇਜੀ ਵਈ ਹੋਈ ਪਰ ਤੋਖੇ ਨੇ ਤੋ ਸਦਾਈ ਹੁਨਕੇ ਪਹਜੋ ਹਮਦਰਦ ਜਾਤੋ ਹੋ ਮਨਾ ਤੋ ਹੂ ਤੂੰ ਜੋ ਹਮਦਰਦ ਹੋ ਪਰ ਐੜੋ ਹਮਦਰਦ ਜਿਕੋ ਰਣਮਾ ਮੋਟੀ ਆਇਲ ਮਾਣੂ ਅਖੇ ਗਲੂਕੋਸ ਜੋ ਗਲਾਸ ਤ ਭਰੇ ਦੇ ਪਰ ਉਹਨੇ ਮੇ ਸਾਈਨਾਈਡ ਜਾ ਬਟਰੇ ਫੁੜਾ ਵਿਝਣ ਨਾ ਵਿਸਾਰੀ ਤੂੰ ਮੁਸਲਸਲ ਮੂਡਾ ਘੂਰੇ ਰਹੀ ਹੋਈ ਹੈ ਭਰੇਲ ਨੇਣਨ ਸਾ जिन में आखिर ताई मोहजे खिलाफ स्लोगन्स लहराए रहया हुआ शुरुआत करन नथी चाहम मु गलहणी नथी चायो सुदा होयम त मोहजे जुबान मा एक लफ्ज बिठडियो त हर दिशा दंद ठाई जी विंदो ए सब कुछ विनाई जी विंदो नारद मुनि चयो ही दिस ही तोवट अच्छी वे आही तंजे नेणन में मोहजे खिलाफ लहराइंदड़ स्लोगन्स वधीक गहरा थी बया हुआ नारद मुनि चयो हो तहां के गलहण घुलजे जण पेट्रोल की टांक के तिली देखारे छदी हुई यो सब कुछ करण का बेहतर हुई मुख्य मारे छदी हाँ तू तु? तू मुझे समूरिन दिनल मोहब्बत डस्ट तो के डस्टबिन में उछले हल्य वहींके छोरी से रातों गुजारण लात गुजार तो ख्याल भी न थो रत्ती बराबर भी नन्हीं ढाला सच्चाई दिनी हुई इन ढीह ला मरी वुनो मरी व ਤੰਜ ਨੈਣਾਂ ਮੇ ਲਹਿਰਾਂਇੰਦਰ ਸਮੂਰਾ ਸਲੋਗਨਸ ਲੁੜਕੰਜ ਦੇ ਸੇਲਾਬ ਮੇ ਲੜੀ ਵਇਆ ਹੁਆ ਲੜਨ ਲਗਾ ਹੁਆ ਗਲਤ ਆਹੇ ਯੋ ਸਬ ਲਫ਼ਜ਼ ਜ਼ਬਾਨ ਮੇ ਫੁੱਟੀ ਨਿਕਤਾ ਹੁਇਮ ਰੜ ਕਰੇ ਚਈ ਹੋਈ ਗਲਤ ਨਾਹੇ ਸਹੀ ਆਹੇ ਤੂੰ ਹੁਨੇ ਸਾ ਗੱਡ ਕਰਾਚੀ ਵਇਓ ਹੁਇ ਹੁਨੇ ਸਾ ਗੱਡ ਕਰਾਚੀ ਮੇ ਵਾਪਸ ਮੋਟੀ ਆਇਓ ਆਹੀਂ ਹੁਨੇ ਜ਼ਲੀਲ ਛੋਰੀਏ ਸਾ ਤੁਛਾਥੋ ਸਮਝੀ ਆਵੇਂ ਦੀ ਬੇਹਕੂਫ ਆਹਾ ਤੰਜ ਤੰਜ ਚਪਨ ਤੇ ਕੰਡਨ ਮੇ ਸਮਣ ਲੱਗੀ ਹੋਈ ਐ ਨੈਣਾਂ ਮੇ ਧਕਾਕ इहा ई त वॾी ट्रेजेडी आहे हा हा मां बेवकूफ़ आहियां तॾहिं एॾो वॾो दोको ॾिनो अथई तूं मुंहिंजे मुहबत जे इंतिहा ताईं कॾहिं बि न पहुची सघंदीअ तूं मूंखे कॾहिं बि सम्झी न सघी आहीं कावड़ जे उस मथां ॾुख जी शाम फैलिजी वई हुई ऐं सभु कुझु सुरमाई धुंध जे ख़्वाब में बणजी वियो हो लुड़क आवाज़ ऐं जिस्म सां गॾु ॾुॾी विया हुआ कुझु बि चवण खां सवाइ ਜੁਰੰਦੜ ਜੀ ਅਸਾਂ ਉੱਥੇ ਬੈਠੋ ਹੈ ਮੂਸਾ ਗੱਡ ਤੂੰ ਐ ਨਾਰਦ ਮੁੰਨੀ ਉੱਥੇ ਬੈਠੋ ਹੋ ਐ ਮੋਲ ਆਵਾਜ਼ ਵਿੱਚ ਚਈ ਹੋਈ ਮਾ ਸੁਭਾਣੇ ਇੰਦਸ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕੰਦੇ ਹਾਕਾਰ ਮੇ ਕੰਦ ਲੋੜੇ ਵਿਖ ਵਿਖ ਡਰਹੰਦੋ ਹਲਿਓ ਵਯੋ ਹੋਇਸ ਨਾ ਚਾਹਿੰਦੇ ਬੇ ਮੁਹੰਜਾ ਪੇਰ ਸਬਾ ਜੇ ਘਰੜਾ ਗਹਿਲ ਜੀ ਵਯਾ ਹੋਆ ਮੁਖੇ ਦਿਸੰਦੇ ਸਬਾ ਜੇ ਚਿਹਰੇ ਤੇ ਪਰਹ ਫੈਲ ਜੀ ਵਈ ਹੋਈ ਚਈ ਹੋਇਆਈ ਅਜੇ ਮੁਝੇ ਦਿਲ ਚਈ ਪੇ ਤੂੰ ਜ਼ਰੂਰ ਇੰਦੇ ਛੋ अकेले सोफा सोफाते वेही रोस तो संझा मिली न सबा सा कूड़ गल हुमें उन सुकून जो डिघो साह खी हो शुक्र शुक्रें छो खबर थी कल थे हो तू पूरन पू महीन आयो आही कल हो तुझो नार्दमुनि दोस्त मुख राहत हुसैन वट वी वो हो इो पो चए तो राहत हुसैन मुखाया है पोए मुखागे अगर बैठी हुई और समझी वही हुयस तो कुछ गलत जरूर आहे हम्म राहत रह, हुसैन मुखे चयो मा तो के जिन दियरुन वांगुर समझन दो वा चुपचाप बुधंदी रही हुयस पोए चयाई मुखे साफ बुधाई छ तू पुन्होला केड़ा एहसास थी रखी चयो मास सर हु डाढो सुठो आहे बेइंतहा मुझे दिल में हुनला बेइंतहा इज्जत आहे चवण लगो

सर हिन मुंहिंजो जीअणु हराम करे छॾियो आहे हिन जलील छोरीअ मूंखां मुंहिंजो सभु कुझु खसे वरितो आहे हीअ पूरियूं टे रातियूं हुन सां गॾु सुम्ही आई आहे हिन छोरीअ जे सवाइ ॿियनि जा घर फिटाइण जे को बि कमु नाहे ख़ुदा संदसि सुकून बर्बादु कयो आहे संझा एॾो ज़ोर सां ॻाल्हायो हो जो ऑफ़िस जा सभई मुलाज़िम इकठा थी विया हुआ ऐं मां ज़िंदगीअ में ॿियो भेरो पंहिंजनि लुड़कनि ते कंट्रोल करे न सघी हुयसि मुखे सम्झ में अञा बि नथो अचे त संजा मूं त एॾो वॾो इल्ज़ाम छा लाइ मड़े छॾियो आहे ऐं हा जॾहिं संजा चयो इहो पिन पुनु जंहिं वटि हिकु पेंट ऐं शर्ट खां सवाइ आहे छा जंहिंखे मूंखां सवाइ चाहींदो केरु तॾहिं मुंहिंजी दिलि चाहियो हुओ चई छॾियांसि मां मां हुनखे चाहियो आहे मां मा। मा हुनखे चाहींदसि मा चाही मा चाही पर मुंहिंजे अंदर में भरिजी आयल डुख में मुंहिंजा लफ़्ज़ ॿुॾी विया रुगो एतिरो चई सघी हुयमि सर यो इल्ज़ाम है सनझा मुखीर पूरी सगह से जहन से तरी आयल गारूँ लगी हुई एतरियु गारूं जो राहत हुसैन भी खेस छंभे छे हो संझा यो चई तो कोई भी संदस को रोईंदी वन लगी हुई नारद मुनि खेस बहाँ का रोके जज्बाती लहजे में चाहे हो। तो के नाहे छदो असा बही इलाज केतरी देर रोईंदू रुस असा के राहत हुसैन ढाढ़ो समझाया हो मां शर्त परते हुयसि त हूअ अॻिते कॾहिं बि ॿियनि जे आॾो तुंहिंजी बेज़ती न कंदी ऐं संझा मूंसां इन शर्त ते ॻाल्हायो आहे त मां हाणे कॾहिं बि तोखे लिफ्ट न ॾींदसि तमामु सुठो उथी वञणु लॻो हुअसि केॾांहुं संझा सां कयल वाइदो करे चुकी आहीं पर मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध जान वेह जा, वेही वे, वे रहियो हुउसि सभा मुंहिंजे खीसे मां सिगरे सिगरेट जो पैकेट कढी सिगरेट चपनि जे कमान में कशे चयो हो पाबंदीअ सां पीअणु लॻो आहीं कॾहिं कॾहिं ख़्वाहिश थींदी आहे बेहसा पीअण ते माचिसि ॾांस वधाईंदे मूं बि सिगरेट चपन में भिखोड़े छॾी हुई सभु पहिरीं पंहिंजी पोइ मुंहिंजी सिगरेट साॻी तीलीअ सां दुखाई हुई तूं मूंखे सिगरेट पीअण खां रोकींदो छो न आहीं तुंहिंजो पप्पा किथे आहे डयालदास वियो आहे ॿ कलाक पिया आहिनि संदसि अचण में ऐं तुंहिंजो भाउ छॾीसि તું મુખરેટ છિકણ ખા છો રોકી તું એના મુજે આડો પિયંદી આઈ હુંદમ ન તો તે હરુભરૂપવાળો પોઝ હણન ચાહીં તોરત મહેસૂસ થિય તું પીથી જરૂરત જરૂરત તો બિન શયુની પેતી મસલ હર ગ્ની વઝાહત જરૂરી આવે मूं वाति में भरिजी आयल दूंहें खे ज़बान जो द डर ॾेई सीने में लाहे पूरीअ सघ सां हवा में उॾारे छॾियो हुओ मुरकी चयो हुयईं तू ई ॿुधाए छा थो चई सघां सभ खां वॾो अंगु हूंदे बि तो पाण खे ज़ीरो बणाए छॾियो आहे ज़ीरो उहो अंगु आहे मिस सभ जेको जंहिं बि अंग जे आॾो लंघंदो आहे उनजो मुल्ह वधी वेंदो आहे अॼु तोखे यादि कीअं आई आहियां ॾिसणु आयो छा हिकु औरत जो औरत सां कयल वाइदो केतिरो सचो आहे इन जी माना संझा सां मिली आयो आहीं तोखे संझा छा ॿुधायो आहे कुझु बि न पहिरियों भेरो अकुल खां कमु वरितो अथई न बेवकूफ़ीअ खां तूं हर उन ॻाल्हि खे बेवकूफ़ी ऐं बेईमान सां आहीं जेका मुंहिंजे सुकून जो, जो सबबु बणिबी आहे सभा उथी अची मुंहिंजे घर में वेठी हुई संझा मुंहिंजी मुहबत जी इंतिहा आहे सभ रण नेणनि सां मुंड ॾिसी हल्को कंदु धुणे ॿाहिरि निकिरी वई हुई वापसि आई हुई त संदसि हथनि में चांहि हुई हुन कोप पंहिंजे आॾो रखियल टेबल ते रखंदे चयो हो तोखे मूंसां कराची हलणो पवंदो ज़रूरी आहे हा छो इल्ज़ाम त हूअ लॻी चुको आहे तोसां गॾु सुम्हण जो तोखे सचु साबित करण थी चाहीं मुंहिंजी ख़्वाहिश तोसां गॾु रुगो कराची हलण जी आहे रहंदासीं किथे जिते तूं रहींदे ऐं जे कुझु थी वञे त छा थो फ़र्क़ु पए चवंदे सभा जो आवाज तरंदे तरंदे ॿुॾी वियो हुउमि पाण खे बदनाम कराइण थी चाही बदनामी अञा कंहिं ॿी शइ जो न हूंदो आहे छा तो वटि संजाजी कयल ज़ियादतुनि जी माफ़ी वठणु आयो हुअसि तुंहिंजे नांव ते मिलियल हर ज़िलत मूंखे हाणे ऐज़ाज़ु महिसूसु थियणु लॻी आहे अॼुकल्ह तुंहिंजे पुठियां मीराणी बि चरियो लॻो पियो आहे एतिरो हैंडसम एतिरो फ़िट एडो कदावर डांसर बेहतरीन तो जे सइकलिस बार पालण जो शौक़ को मीरानी तोें बार तो लगे जै मू में आई लव यू चवन जी कैरेज भी न हो तैसा भला रोमांस कहो आई नारद मुन्नी तुझे उन दोस्त की ठीक इज्जत की हुस पर मुखें महसूस पो थे उन सजे फसाद की जड़ यो शख्स है कि जै कराची पे वैस तो उन शख्स पुछो हो इहो भी तो वापस कदें हीस राहत हुसैन वट वज चक्कर संदस हलायल हो तो उन्हें शख्स का होशियार जाए माय फुट और उनजा प्रेजेंट्स मुन हुआ मास नाद के दई वो हो नाद उ ब्लैकी इंग्लिश वाली हाँ जै रोज़ नवा रूमर्स फैकल्टी के कॉरिडोर्स में ड्रोड़ा वतंदा हुआ जनाब अजकल कैसा है कोई पहर छोकरो है हिकु वॾे आर्किटेक्ट जो पुटु आहे छोकिरो खां साल नंढो आहे उहो ई जेको एतिरी नंढी उमिरि में हीरोइन जो इस्तेमालु कंदो आहे ऐं पंहिंजी उमिरि खां वॾो नज़र ईंदो आहे हुन जो पीउ आर्किटेक्ट खां वधीक इंटलेक्चुअल ऐं अंग्रेजीअ जे स्कॉलर जी, जी हैसियत में, में, में मशहूरु आहे अच्छा हुन सां घणा ॾींहं रहंदे शादी जो प्रोग्राम अथनि छोकिरो उमिरि में नंढे हुअणु सबबि खाइसि डिप्रेस रहंदो ऐं वॾी ॻाल्हि इहा त छोकिरे वटि उहो सभु कुझु आहे जंहिंजी नाहिद के गोला तो खे ॻोल्हा हुई तोखे बि त अहिड़े ई अमीर जी ॻोल्हा आहे न अहिड़ा माण्हू रुगो शादी करण लाइ बहितर साबित थींदा आहिनि ऐं रोमांस तो जड़नि सां करे मुकमलु लुत्फ़ु वठी सघिजे थो तो जहिड़ा जेके ज़िंदगी मौत ॾुख सुख खां सवाइ सैक्सी मुहबत खां पोइ ईंदड़ तबाहकारियुनि बाबति बि कॾहिं साम्हूं वारे खे ॾिसी कॾहिं पोलारनि में घुरे लफ़्ज़नि जा ख़्वाबु नाक कंवल तारियुनि ऐं कॾहिं लफ़्ज़नि जा भारी पत्थर हवाउनि जे समुंड में ॿोड़णु ॼाणींदा आहिनि लफ़्ज़नि जा लैंडस्केप त तूं बि सुठा ठाहिणु ॼाणी थी तोसां मिली ॻाल्हाइण जी सघह वधी वेंदी आहे मां हलां थो ऐं कराची सॉरी छा वाकई ॾिनी चाहियां केरु थो चए हूअं संझा चवंदी हुई अॼु तुंहिंजो रवैयो थो चए आख़िर इहो सभु छो थी करणु चाहीं तुंहिंजे नांव ते मिलियल गारियूं मूंखे एतिरो राइट त ॾियनि थियूं त मां तोखे हिकु भेरो पंहिंजी मर्ज़ीअ सां कंहिं बि तरफ़ वठी वञण जो पूरो हक़ु रखां थी हूअं बि माण्हू हाणे मूंखे तुंहिंजे नाले सां घणो न त थोरो ही सही सुञाणणु लॻा सोफ़ा तां उथी खाॿे पासे बणियलु कॿट जे शीशे जा ताक खोले किताबु ॾिसणु लॻो हुअसि ॿुध तोखे राजेंद्र कुरतुल्लैन ऐं प्रेपचंद वणंदा आहिनि न मां हुननि सभिनी खे अलॻि करे रखियो आहे जेकॾहिं खणी वञणु चाहीं त भली खणी वञु पर ही किताबु त तुंहिंजी मम्मीअ जा यादिगार आहिनि जेके तोखे तुंहिंजी मम्मीअ जेतिरा ई प्यारा आहिनि अलाए जे छो तूं बि मूंखे ममीअ जेतिरो ई प्यारो थींदो पियो वञे तुहिंजियूं ॻाल्हियूं ज़हीन ॿारनि जेतिरियूं था था सुंदर ऐं प्यारियूं आहिनि थैंक्यू सबा पबनि ते बीह हथु फहिलाए कॿट जे मथे हिस्से में अलग करे रखियल किताब जो सेट कढी मूडा वधायो हो ॿुध तुंहिंजी ममी सुहिणी आए? हिकदमि ग्रेसफुल मुझे नंढड़े लाकू ख़्वाहिश रही आहे त कंहिं वॾी उमिरि जे ग्रेसफुल लेडीअ सां रोमांस करियऊं छा मतिलबु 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 त मम्मी मूंसां रोमांस कंदी बकवास न कर भॼ तां सभा पंहिंजे चहिरे पुठियां आयल खिल खे रोकींदे हो मां سنجیدہ ਆਇਆ ਮਾ ਤੋ ਕਿ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਸੁਣਾਣਾ ਥੀ ਤੋ ਕਿ ਕਹੇ ਸਾਮ ਰੋਮਾਂਸ ਕੋ ਨਹੀਂ ਸਿਵਾਏ ਹੋਣ ਜੇ ਹਾਈਂ ਤਾਹੇ ਇਹ ਸਭ ਪਹੰਜੀ ਜਾਏ ਤੇ ਹਮੇਸ਼ਾ ਕਾਇਮ ਰਹੇ ਪਰ ਇਹੋ ਵੀ ਯਾਦ ਰੱਖ ਜائیں ਤੇ ਸੈਟਰਡੇ ਤੇ 12 ਵਜੇ ਮਾ ਤੋ ਜੋ ਕੈਫੇ ਜਾਜ ਵਟ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕੰਦਸ ਆਇ ਮਖੇ ਸੁਧ ਆਹੇ ਤਾ ਤੂੰ ਇਤਰੋ ਬ ਮੋਲ ਜ਼ਹਿਨ ਨਹੀਂ ਜੋ ਇਨਸਾਨੀ ਜਜ਼ਬਾਂ ਜੋ ਇਤਰਾਮ ਨਾ ਕਰੀ ਇਹ ਉਹਨਾਂ ਦੇਹ ਜੇ ਉਹਨਾਂ ਲਮਹਣ ਤੇ ਛੜੇ ਥਾ ਦਿਉ अची वई मुंहिंजी रेशमी गुॾी अमर जो आवाज़ु सुबुह सां कनि पयो हुयमि रिली हटाइण बिना ई सम्झी वियो हुयसि त तूं अची वई आहीं मूं अंदाज़ो लॻायो हो त तूं हाणे अमा खे भाकुर पातो आहे हाणे चश्मो लाहे कुल्हनि ते पयल कारे तिर सां हल्कनि गोल गुलनि वारी चादरु लाहे वेढ़ी आहे ऐं नासी लिफ़ाफ़े मां कारो रो कढी चादरु लिफ़ाफ़े में विझी छॾी अथई ऐं हाणे तूं मुंहिंजे विहाणे जे हेठां पयल ਸੇਫਟੀ ਚਾਬੀ ਖਰੰਦੀ ਹੈ ਇੱਕ ਖਨ ਖਾ ਪੋਏ ਤੂੰਜੇ ਹੱਥ ਜੋ ਗਿਸਕੋ ਵਿਹਾਨੇ ਜੇ ਹੈਠਾ ਬੁੱਧੋਇਮ ਪੋਇ ਸੇਫ ਖੁਲਣ ਅਈ ਬੰਦ ਥੈਣ ਜੋ ਠੜਕੋ ਬ ਮੋਜੇ ਵਿਹਾਨੇ ਜੇ ਹੈਠਾ ਤੂੰਜੇ ਹੱਥ ਜੋ ਗਿਸਕੋ ਬਿਹਰ ਥਿਓ ਤੋ ਚਾਬੀ ਵਾਪਿਸ ਰਖੇ ਛੜੀ ਹੋਈ ਇਹੋ ਸਭ ਨ ਦਿਸੰਦੇ ਬ ਸਮਝੀ ਵਯੋ ਹਸ ਤੋ ਤੋਨਜੋ ਚਿਹਰੋ ਉਦਾਸੀ ਅਈ ਗੰਭੀਰਤਾ ਜੇ ਕੋਹੀੜੇ ਮੇ ਵਿਕੋੜੇ ਲਾਹੀ ਛੋਤ ਇਹਨ ਖਾ ਅਗ ਬ ਘਰ ਮੇ ਪੇਰ ਪਾਈਂਦੀ ਹੋਈ ਹੈ त सभ खां पहिरीं तुंहिंजे छिणिकनि आवाज़ सां चयलु ॿोल असलुम ऐं पोइ तुंहिंजा शरारत में बुॾल टहक घर जे हर वंग में पींघ ॿु ॿुधी लुॾण लॻंदा हुआ ऐं पोइ विरहांडे या कमरे में वेठल या सुतल मुंहिंजे वॾे भाउ ते जरह हिन तीलीअ खे ॾिसो अञां ताईं सुतो पियो आहे अड़े उथ ख़ुदा जा बंदा कुझु घुम फिर खाओ पी त थुल्हो थी भाॼाई मुड़ुसि खे कुझु खाराए प्यार त ॾिसण में अचे अड़े तूं वरी काॾे थी डोड़ंदी वतीं कुंज मुझे नंढड़ी भाइटी खे बाहां में झकिड़े चवंदी हुई है। हा हेॾा वॾा नंह गंदी हिननि हथनि सां खाईंदी आहीं ऐं हाणे तुंहिंजे न चाचनि जे कटण जो ज़िमो बि मूं खयों आहे ऐं मुंहिंजे ज़िकर सां गॾु ॼणु स्टैन पॉइंट मूं ॾांहुं थी वेंदी हुई हिन नवाब साहब खे ॾिसो अञा ताईं सुतो पियो બે ખનન મેં મુંજે મથા પયલ રિલી કે પૂરી સઘર સા સટ દિંદી હુઈયા જહીંજી મુખે اگમી સુધ હોંડી હુઈ તૈ કરે મારે લિયે કે અંદરાઈ બિનહન હાથન સા મજબૂત પકડે વઠંદ હોસ આ ચવા થી છડ કુજ ખનન કા પોય તુ સટ સા મુંજે મથા રિલી લાહે છડીંદી હુઈયા હાથ મે ભરીલ ગ્લાસ થોરો પાસીરો કંદે ચવનદી હોઈયા ઉથી થોયા હાર્યા આયામ ટેકન મે પજી વિંદ હોસ તું જો છિંકણો ધમકી બડલ અવાજ ॿुधी ऐं गोल खुलियल नेण दिसी, उथ खिली छो पियो मां को लतीफ़ ॿुधायो अथव मैं उथंदे वधीक टहिकनि में पइजी वेंदो हुयसि मूंखे तुंहिंजे कयल रोब ते ॾाढी खिलंदी हुई ऐं तो मथां कूड़ो रोब कॾहिं बि कुझु सेकंडनि खां वधीक ख़बर न अथनि छो तॾहिं बि मूंखे ॾाढी खिलाईंदी हुई ऐं मां टहिकनि में पइजी वेंदो हुयसि पाईं पुन कुझु चयो अथई अॼु वॾीअ जो आवाज़ु कनि ॿुरियो हुयमि मॉल आवाज़ में हुई न बस ईअं ई हा हा चयो हूंदुसि पुनूअ कुझु अमां जो आवाज़ु बुरियो हुओ छोरा संझां सां छो विड़ियो आहीं अम्मां मुंहिंजे मुंहं तां रिली हटाए छॾी हुई छॾे सां आई हिन खे सुम्हण ॾिए हिन खे मूंखां वधीक मिली वई आहे चवंदे तो मुंहिंजे मथां नज़रूं खुपाए छॾियूं हुयूं केरु आहे मूंखे ॿुधाए ॾुढा त पटे अचांसि घर वञी अमां तोखे गराटड़ी पाए अजीबु लहिजे में चयो हो तोखां वधीक बि का थी सघे थी तूं अमा जे हंज मां मुॾां फ़ातिहाणे अंदाज़ में निहारणु लॻी हुई अमां यदि वॾी तोखे केॾो चाहिंदियूं हुयूं मूंखां बि वधीक हुननि ज़हनी तौरु तोखे पंहिंजो करे वरितो हो तो ई त अमां यदिवीअ खे पंहिंजाइप जो शुद्धी अहसासु ॾियारियो हुओ ऐं हुननि तोखे पंहिंजी मिल्कियत समुझी वरितो हो केॾियूं सादियूं हूंदियूं आहिनि असां जूं ऐं भेनरूं ऐं मां पंहिंजे लाइ वठी आयल हर शइ तुंहिंजे नाउ सां मनसूब करे छॾींदो हुअसि अमां ਇਹ ਸਲਵਾਰ ਕਮੀਜ਼ ਇਸ ਡਾਢੀ ਸੁਠੀ ਆਹੇ ਘਨੇ ਵਰਤੀ ਏ ਥਈ ਉਹਨੇ ਨਹੀਂ ਕਰਾਚੀ ਵਯਾ ਹੁਆ ਸੁਨਾ ਸੰਝਾ ਵਠੀ ਦਿਨੀ ਹੋਈ ਗਲੈਮਰੋਂ ਤਾਂ ਕਿ ਵਠੀ ਦੀ ਸੋਤ ਘੋਰੀਓ ਅਨਾਂ ਬ ਖਰਚ ਥੋ ਕਰਾਈਸ ਮਾਣੂ ਕੇ ਕੋ ਹਯਾਤ ਥਿੰਦੋ ਆਹੇ ਹਰ ਸ਼ੇ ਵਠੀ ਆਣੀ ਦਿੰਦੀ ਹੋਈ ਹੈ ਕਦਹ ਸ਼ੀਵਿੰਗ ਕਰੀਮ ਕਦਹ ਰੁਮਾਲ ਕਦਹ ਜੋਰਬ ਇਨ ਕਰੇ ਬੀ ਤੋ ਤੁਂਜੀ ਉਧਹਰੀ ਕ ਵਡੇ ਜਰਨਲ ਸਟੋਰ ਤੇ ਹਲੰਦੀ ਹੋਈ ਪਰ ਜਦ ਹੇ ਬ ਮੂਟ ਪੈਸਾ ਆਈਂਦਾ ਹੁਆ ਤੋ ਹਿਸਾਬ ਖੋਲੇ ਵਹੀ ਰਹਿੰਦੇ ਹੋਈਆਂ मूंखे तुंहिंजी इहा ॻाल्हि वणंदी हुई इन्हनि ॻाल्हियुनि करे ई तूं मूंखे कॾहिं अजनबी न लॻी हुईं केॾो बोल्ड रिअलिस्टिक छो न हुजा पर सिंधी हुजण जे नाते आइडियलिज़म कंहिं ॿार जी आन मुंहिंजे कमी सॼो दामन झलियो आयो आहे इहो मुंहिंजो आइडियलिज़म ई हो जो मुहबतुनि में तोखे सदाईं ॾियणु चाहियो हुयमि हूअं बि मूं तोखां कॾहिं वठणु न चाहियो हुओ सवाइ प्यार ऐं ॾुखनि जे सुध हुअमि तुंहिंजूं घुर्जूं मोहजनि घुर्जनि खां घरियूं हुयूं तॾहिं त टिनि सवनि जी ख़सीसि रक़म लाइ यूनिवर्सिटीअ मां सिधो रेडियो हली वेंदी हुईं ऐं हुननि मिलियल टिन सवन मां ॾेढ सौ रक्षाउनि जे हवाले थी वेंदा हुयईं घर में डिस्टर्ब हुअणु करे बि शायदि तूं घर खां घणो परे रहणु चाहींदी हुईं तोखे पंहिंजे माउ सां अक्सर इहा शिकायत रहंदी हुई त हुनखे रुगो पंहिंजा पुट प्यारा आहिनि तंहिं करे उहो पंहिंजे हर कावड़ तो मथां हारे छॾींदी हुई